खेत में सब्जी तो चुरा के ले आवल सब खेत सरवा पड़ती रख ले घरे से बाहर माल बनी 2 रुपया कमाए 2 रुपया कमाए ले 5 रुपया जो घरे हाँ भैया रुपया को बोला ए भैया नया नया में नहीं केता ए भैया लोग कैसन बानी रहो लोग। हमार नाम नितेश बा और अभी हम बानी तमिलनाडु में रहो लोग जानते बानी हेलो बोलो के काम बा ईटा ढोए नहीं सा आज हमनी सबेरे काम ना कोई काहे कि सीमेंटे ना रहला सीमेंट आयला 7 बजे ओकरा बाद है ना देखी भैया अभी दिन के 2 बजे तक घाम देखी बहुत ज्यादा घाम बहने का कहिए भैया उतना दूर घरे से बाहर माल बनी 2 रुपया कमाए 2 रुपया कमाए ले 5 रुपया जो घरे हाँ भैया रुपया को बोला ए भैया नया नया में नहीं केता ए भैया हो अभी ना शाम का टाइम बा टाइम होत बा 6 बजे भैया लोग देख लो ने कितना घाम उगल बा आ हमनी के जाता इनसे मालूम बा कहाँ बा बोतल लेकर दूध के हमनी दूध के उठावना कहने से कहले बानी से भैया अरे दूध में भी एगो अलग कहानी बा हमनी आइनी से तो कह दूध उठावना कहले बानी से 1.5 लीटर आधा लीटर 3 आदमी के लेकिन एक आदमी 3 दिन पिया तो कहता कथी हम ना पिए नहीं दूध हमरा ना पचेला का करी भाई तो अभी ले 1.5 किलो रख ले बानी सही देखिए ये सब मालिक के ह भैया जितना मुर्गी फार्म रहा पहले अब मुर्गी फार्म हटा के गाय पलले बड़ा सा 200 से ज़्यादा गाय बा ये सब हमनी के मालिकवे के ह बहुत ज़्यादा बहुत धनिक मालिक बा भैया तनी आज सवेरे आयल बन से दूध के तो चल तनी खेतानी घुमा देते नहीं रहो लोगन के ठीक बा चली लोग ई देखी भैया ई है हमनी के मालिक के घर लगत है 2 गो राजमहल है देखिए गाड़ी के लाइन लागल बा यहाँ से वहाँ ले भैया हम अपना मालिक के घर तो देखा देनी रहुआ लोगन के अब देखाओ तनी कितना धनिक बा बहुत धनिक बा ए भाई भाई हेने देखिए जितना एने खेत लौकता नु सब हमनी के मालिक के बा लेकिन बुझा सब खेत परती पड़ल बा कादो चलता इन सब अगर खेत में सब्जी तो चुरा के ले आवल ठीक बा ओ भाई रुको हाँ भाई बिहार से आयल बानी से कटिया मत ठीक बा ए भाई डरो लगा था कटिया से मत रे ए भैया हम भी ना बहुत घूमनी सही 22वां खेत बा साला कोनो खेत में सब्जी नहीं के ओई देखी भैया कति रोपायल बा बुझा दई मकई है अभी मकई है ये भी हिती बा सब खेत सरवा पड़ती रख ले हम कोने सब्जी रोपले तो चुरा के ले जाती बना के खैती सब